जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, पिछला वाले वीडियो ला आप मन बहुत मया दुलार दे हो, हरा साड़ी ला रहे हो मेहंदी स्पेशल। तो फिर से अउ डिमांड आ गई संगवारी हो, तो चलो आज फिर से आप मन ला हरा साड़ी दिखात हूँ डोला में, बहुत कम रेंज में। तो जल्दी जल्दी से आप मन ऑर्डर कर लो संगवारी हो। जेला खरीदना भी नहीं होही तेना हाय करके मैसेज कर दूँ, मैं नंबर सेव कर लूँ, काबर कि मैं हा डेली अपडेट देवत रहता हूँ स्टेटस में। तो जरूर से आप मन हा सेव कर लूँ अउ हाय भेज दूँ संगवारी हो। तो चलो दिखात हूँ आप मन ला। तो देख सकत हो संगवारी हो, पहला साड़ी हरा कलर में ही आने वाला है। देख सकत हो जैसने कलर आप मन स्क्रीन में दिखा, सेम टू सेम कलर मिलने वाला है संगवारी हो। एकर डिजाइन एकदम सुंदर है, देख सकत हो पूरा स्टोन लगे हुए है संगवारी हो साड़ी के ऊपर देखो, अउ एकर डिजाइन बहुत ज़्यादा अच्छा है। अउ ये संगवारी हो बहुत सॉफ्ट है एकर कपड़ा हा, तो आप मन हा बेझिझक होके खरीद सकत हो ये साड़ी ला। अउ चलो एला खोल के दिखात हूँ आप मन ला। तो देख सकत हो संगवारी हो, ये ह एकर पल्लो आने वाला है, जेमा कुछ ऐसे डिजाइन बने हुए हैं। और ये पूरा नीचे की तरफ आने वाला है संगवारी हो, जेमा पूरा प्लेट बनी है। देखो प्लेट बनी, ये देखो। और यहाँ से दिखा देता हूँ आप मन ला डिजाइन ला। बहुत खूबसूरत साड़ी है संगवारी हो, ऊपर नीचे दोनों जगह ये वाला डिजाइन ला दे हुए हैं। देख सकत हो बॉर्डर वाला डिजाइन ला, देखो कितना सुंदर दिखत है, बहुत अच्छा दिखने वाला है पहनने के बाद। और एकर साथ में ये नीला कलर के ब्लाउज कॉन्ट्रास्ट के साथ आने वाला है संगवारी हो। तो आप मन दिए हुए नंबर में जल्दी जल्दी से बुक कर सकते हो, स्क्रीनशॉट मार के भेजू, फिर मैं एकर प्राइस ला आप मन ला बता दूँ। बहुत कम प्राइस में डोला साड़ी के हिसाब से आने वाला है संगवारी हो, तो जल्दी जल्दी से ऑर्डर बुक करो। नेक्स्ट डिजाइन ये है संगवारी हो, देख सकत हो कुछ ऐसने ही कलर में सिमिलर हेबे, देख सकत हो। और एकर जेन पल्लो है तेन कुछ ऐसे है भरे भरे, देखो स्टोन के साथ में। और ये भी बहुत सुंदर साड़ी है संगवारी हो, देख सकत हो, ये दे बहुत खूबसूरत है, पहने के बाद तो एकदम अच्छा दिखने वाला है। देखो कुछ ऐसे लुक आही, देखो कितना सुंदर साड़ी संगवारी हो। देखो नीचे कुछ ऐसे बॉर्डर आही है, देखो, और पूरा साड़ी भर ये दे पूरा बॉर्डर आही संगवारी हो, पूरा स्टोन लगे हुए है, देख सकत हो साड़ी भर, ये देखो। और ये है एकर ब्लाउज आने वाला है सेम टू सेम कलर में। ओकर बाद संगवारी हो एक अउ साड़ी है जेन देख सकत हो, ये कुछ तोता कलर के टाइप आने वाला है ये कलर हा, ये साड़ी हा। और ये ला खोल के दिखा देता हूँ, बहुत खूबसूरत है, ये भी एकदम सॉफ्ट टाइप है डोला साड़ी के हिसाब से। ये देखो ये एकर पल्लो आने वाला है, देखो। और ये कलर जैसे दिखत है सेम टू सेम आने वाले हैं संगवारी हो। थोड़ा से ना 19-20 हो सकथे, बाकी सेम टू सेम आही है। देखो बहुत सुंदर है ये भी साड़ी है, देखो कुछ ऐसे ही एकर डिजाइन है, देखो एकदम शाइनिंग मारत है। और अभी नया नया जेकर शादी होने वाला है ना संगवारी हो, तेन मन ला तो एक ना एक ठो ऐसने जरूर से रखना चाहिए साड़ी ला, डोला साड़ी ला। तो देखो एकर ब्लाउज कुछ ऐसे आही, देखो कॉन्ट्रास्ट में नीला कलर। ओकर बाद संगवारी हो देख सकत हो एक लास्ट पिंक कलर हेबे, जेकर कपड़ा भी बहुत ज़्यादा नरम है और पूरा एकर पल्लो ऐसे भरे हुए है। और देखो खोले के बाद कुछ ऐसे दिखी संगवारी हो, देख सकत हो बहुत सुंदर है ये भी साड़ी है। तो आप मन ह दिए हुए नंबर में ऑर्डर बुक कर सकत हो, देरी मत करो संगवारी हो ऑर्डर बुक करे बर। देखो ये पूरा नीचे आने वाला है, जेन स्टोन लगे है एमा भी, और ये कुछ ऐसे दिखत है साड़ी है खोले के बाद। ये देखो पूरा दूर से एकदम सुंदर है संगवारी हो, ये साड़ी मन ना अच्छा दिखथे पहने के बाद। ये देखो कितना सुंदर साड़ी है, और एकर साथ में एकदम सुंदर से ये दे कॉन्ट्रास्ट ब्लाउज ब्लू कलर में आने वाला है। तो आप मन ह दिए हुए नंबर में जल्दी जल्दी से ऑर्डर बुक कर सकते हो संगवारी हो, फटाफट करो। और एक ठो ये साड़ी ला मैं पहने हुए हूँ, देख सकत हो सैंपल के तौर पे, जेन हा कुछ ऐसे दिखी संगवारी हो। देखो बहुत सुंदर है संगवारी हो ये साड़ी है। तो आप मन ह ना जल्दी जल्दी से दिए हुए नंबर में बुक कर सकते हो। एकर प्लेट ना बहुत अच्छा बनथे, और ना ये एकर पल्लो आने वाला है, देख सकत हो, ये देखो पल्लो आने वाला है ये हा। तो दिए हुए नंबर में जल्दी जल्दी ऑर्डर बुक कर सकते हो आप मन ह। तो चला संगवारी, वीडियो को समाप्त करत हूँ। आज के वीडियो ला कैसे लागिस कमेंट करके जरूर से बताओ। बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।